أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم والتين والزيتون وطور سينين وهذا البلد العميق لقد خلقنا الإنسان في أحسن تقويم ثم رددناه أسفل سافلين إلا الذين آمنوا وعملوا الصالحات فلهم أجر غير ممنون فما يكذبك بعد بالدين أليس الله بأحكم الحاكمين أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم وأنفقوا مما رزقناكم من قبل أن يأتي أحدكم الموت فيقول ربي لولا أخرتني إلى أجل قريب فأصدق وأكن من الصالحين ولن يؤخر الله نفسا إذا جاء أجلها والله خبير بما تعملون جموں و کشمیر الفلاح یتیم ٹرسٹ بمنا حمدانیہ کالنی سیکٹر 1 مزن واقع پتمیو واریو پٹھن کہ دہی پٹھن 2012 پٹھن یہ گامزن پنس ات کارس اندر واریہ تعدادس اندر بچ زیر تعلیم دشوئی تعلیم ایوان دن قرآنچ تعلیم تی ایوان دن اور مروجی دنیائی تعلیم تی ایوان دن الحمدللہ اللہ تعالیٰ سن فضل سے سانین بچن اندر تم قابلیت تی یس قابلیت انشاءاللہ برون کن نیرتن یم بچ کہ پنن ٹائلٹ ہاون کہ پنن کارکردگی ہاون اور یہ کارکردگی ہاون تیلی یل ہمن بچن پت کن کی بیگ آس بیگ یہ آسان کہ بچس پننے ادارے کی طرف پنن چیئرمین صاحب طرف یا ادارے یستی سٹاف تہندِ طرف اپیل کران عوام الناسس غیور قومس مسلمان قومس
खास कर तमन लोकन यम अत इदारस सतन मुंसलिक छ ताकि यम यत इदारस कुन गस ज्यादा तवज्जो इन दिन क्या ये इदार छन सु इदारा की युस बेग सिंदस खैरस पठन पक ये छ अल्लाह ताला सिन रहम करमस पठन और यत सदके खैरात ज़कातस पठन पकान और अमिज यस्ति का बहबूद छ यस्ति का अमिज प्रॉपर्टी छ ये ज़ाती तौर पन्नी इदार छ इनके जम्मू और कश्मीर अल फलाह युस्ति का प्रॉपर्टी छ चाहे मस्जिद शरीफ बनो यतनसन या ये इदारिश बिल्डिंग बनो यतनसन ये हॉस्टलिश बिल्डिंग अख युस ज़ेर तामीर त छ आज मस्जिद शरीफ त ज़ेर तामीर ये हॉस्टलिश बिल्डिंग त छ कंस्ट्रक्शन चलान ये छ ज़ाती पनी प्रॉपर्टी यानी कि अमे इदार किसी नावस पटन ये छन कांच फर्द सिंदिस नावस पटन प्रॉपर्टी की बल्कि ये छ इदार किसी नावस पटन ये छी तमने पोसन यहां बनने बनावने युस कहां निबर पटन अस दिवान सदक़ खैरात ज़कात नियाज नजर ये साथ अत अल्लाह ताला सिंद रजा खतर हम दिवान ये तमी पटन बनावने बस लूकन अपील करान खास कर मुसलमान गयूर कौमस कि अत कुन दियो ज्यादा तवज्जो ताकि यम बच्चे यम यतीम मस्कीन तो मोहताज बच अत अंदर ज़ेर तालीम ताम क़यामुक इंतज़ाम इहज ज़रूरियात ये इदार पूर करान और यूत करान ये इदार के बल्कि यत इदारस मज तम बेवा जन तमान यमन कह तो सहारा अल्लाह ताला सिंद बगैर और तिमन मंथली क्या इदारस पन ताकत इदारस मज क्या पानस वसत और अथ मुताबिक तुमन तम डीलिंग करान अगर देते हो फिर इस पे पूरी नजर गुजर रखो कि इदारे में कोई चीज कमी तो नहीं है। अगर हम अपने बच्चे के लिए आज ईद पे शॉपिंग करेंगे ये बच्चा भी सोचेगा अपनी जगह, ए अल्लाह मेरा भी माँ बाप होता, मैं भी किसी के पास होता, मैं भी अपने बाप को कहता ए अब्बा ए पापा ए डैडी मुझे भी बाजार ले चल, मैं भी कोई शॉपिंग करूंगा, मैं भी अपने लिए पैंट शर्ट लूंगा, मैं अपने लिए खान ड्रेस लूंगा, मैं जूता लूंगा, मैं फलानी चीज लूंगा, मैं यारों के साथ जाऊंगा। ये बच्चे ये हमारे बच्चे हैं, ये इस इदारे के बच्चे हैं, ये आपके बच्चे हैं, आपको इन बच्चों के लिए सोचना है। अल्लाह ताला दीनो रब्बुल आलमीन इदारस कोनतन ज्यादा दिनच तौफीक परवरदिगार करिन कबूल, रब्बुल आलमीन करिन सन तमाम मुश्किलात आसान, रब करिन पन्निस सायस तल थयन अत इदारस थयन दिन दुगनी रात चुगनी अत काम अंदर गामजन, रब्बुल आलमीन करिन तरक्की अता व आखिर दाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।